सताहरी में गे मैयो हो जाके सताहरी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में जाके सताहरी में गे मैयो हो जाके सताहरी में के कोई जाके सताहरी में गे मैयो हो जाके सताहरी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में बुझली गए गैया भैंसिया बेची का पिलको गहना बेच के जमीन जगह सब गिरवी रखल को मारे छो हमारा खींच के रोज मारे जो कुटा की बताइयो गैया भैंसिया बेची का पिलको गहना बेच के जमीन जगह सब गिरवी रखल को मारे छो हमारा खींच के रोजे के तहरी में गे मैयो हो जाके के तहरी में हाँ रोजे के तहरी में गे मैयो हो जाके के तहरी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में निबनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में तारी महुआ दारू पियै छौ करे छो सहबे नासा गे धीरे धीरे बिगड़ल जाय छौ देख के ये कर दासा गे सुई के एकदम लकड़ी बन गेलो गे माय तारी महुआ दारू पियै छौ करे छो सहबे नासा गे धीरे धीरे बिगड़ल जाय छौ देख के ये कर दासा गे रोशन के बहारी में गे मैयो हो रूपेश के बहारी में हाँ मिट्टू के बहारी में गे मैयो मनीषवा के बहारी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में जाके सताहरी में गे मैयो हो जाके सताहरी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में कि मुनसा पिए छोड़ो हो जे तारी गे मैयो हो जाके सताहरी में बुझली गए SRS Entertainment present